जी तो अस्सलाम वालेकुम। आज की इस एक वीडियो में हम आपको बताएंगे कि आपने ऐवान सदर यानी कि प्रेसिडेंट सेक्रेटेरिएट में जो जॉब्स की अनाउंसमेंट की गई है उन पर आपने कैसे अप्लाई करना है। ईच एंड एवरीथिंग आपको इस एक वीडियो में ही बताया जाएगा। तो इसमें काफ़ी सारी अकसाम की मुख्तलिफ सीट्स हैं जिसमें अप्लाई के करने का क्राइटेरिया भी मुख्तलिफ है। तो वीडियो बाकायदा शुरू करने से पहले अगर आप चैनल पर नए हैं काइंडली सबसे पहले वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दें, बेल आइकन को प्रेस कर दें ताकि ऐसी ही डेली जॉब्स के रिलेटेड आपको वीडियोस हमारे यूट्यूब चैनल के ज़रिए मौसूल होती रहें। और हमारा व्हाट्सएप चैनल भी इसी वीडियो के डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर क्लिक करके ज्वाइन कर लें ताकि आपको रोल नंबर स्लिप्स की मालूमात और व्हाट्सएप चैनल पर जॉब्स की तैयारी के मुतल्लिक एमसीक्यूज भी वहां से हम शेयर करते हैं, आपको एक्सेस उन्हीं तक भी पहुंचती रहेगी। तो अब बगैर टाइम ज़ाया किए चलते हैं, वीडियो का बाकायदा आगाज़ करते हैं। तो ये बिल्कुल जो है ना गवर्नमेंट का इदारा है, ठीक है। इसमें सबसे पहले असामी जो है वो पहले नंबर पर है असिस्टेंट प्राइवेट सेक्रेटेरिएट की। इसमें दो इनकी टोटल सीट्स हैं और ग्रेजुएट विद शॉर्ट एंड स्पीड 120 एंड टाइपिंग स्पीड 50 WPM। अगर किसी का ये क्राइटेरिया मीट करता है और उसकी जो एज है वो मिनिमम 25 साल, ज़्यादा से ज़्यादा 35 साल है, तो वो इसमें अप्लाई कर सकता है। तो आपको अप्लाई करने का एंड पे तरीका बताया जाएगा। पहले आप ये सीट सुन लें कि कौन कौन सी है जिस पे आपका फिर इरादा हो उस पे आप अप्लाई कर सकते हैं। तो आगे है असिस्टेंट प्राइवेट सेक्रेटेरिएट की, सॉरी असिस्टेंट BPS 15 इसका स्केल है। और इसमें अप्लाई करने के लिए अगर आपने ग्रेजुएशन पास की हुई है और उसके बाद आपका 6 वीक बेसिक IT कोर्स इंक्लूडिंग MS ऑफिस कंडक्टेड बाय NITB, मतलब ये आपका कोर्स भी 6 वीक्स का है, ठीक है। ये ट्रेनिंग होती है अगर आपने ये इस इदारे से हासिल की हुई है और उसके बाद आपकी ग्रेजुएशन भी है तो आप इसमें भी अप्लाई कर सकते हैं। इसमें अप्लाई करने के लिए कम से कम आपकी जो एज लिमिट है वो 18 साल, ज़्यादा से ज़्यादा 33 साल तक हो सकती है। तो तीसरे नंबर पर है लोअर डिवीजन क्लर्क की। इसमें अप्लाई करने के लिए अगर आपने मैट्रिक पास की हुई है चाहे साइंस के साथ या आर्ट्स के साथ, उसके बाद आपकी जो टाइपिंग स्पीड है मिनिमम 30 अल्फाज फी मिनट है और उसके बाद आपका 3 वीक्स का IT कोर्स भी है NITB ने जो कंडक्ट किया हो, तो फिर आप इसमें भी अप्लाई कर सकते हैं। तो इसमें अप्लाई करने के लिए आपकी जो एज लिमिट है कम से कम 18 साल, ज़्यादा से ज़्यादा 30 साल तक हो सकती है। अगर चौथे नंबर पर है टेलीफोन ऑपरेटर। इसमें अप्लाई करने के लिए अगर आपने इंटरमीडिएट पास की हुई है जिसमें ये आपका या तो FA या FSC या ICS, ICOM, DCOM, DI वगैरह शामिल होते हैं, उसके बाद 2 साल का आपका रेलेवेंट एक्सपीरियंस भी है, तो आप इसमें भी अप्लाई कर सकते हैं। और इसमें अप्लाई करने के लिए जो आपकी एज लिमिट है कम से कम 18 साल, ज़्यादा से ज़्यादा 30 साल तक होने चाहिए। आगे पाँचवें नंबर पर है असिस्टेंट कुक की। इसमें अप्लाई करने के लिए अगर आपने मिडिल पास की हुई है और 5 साल आपका कुकिंग में एक्सपीरियंस है तो आप इसमें अहल हैं, अप्लाई कर सकते हैं। इसमें अप्लाई करने के लिए आपकी जो एज लिमिट है वो 18 से 30 साल के दरमियान में होनी चाहिए। छठे नंबर पर है खलासी। इसमें प्राइमरी पास मर्द व ख़वातीन अप्लाई करने के अहल हैं, 18 से 30 साल तक इसकी एज लिमिट रिक्वायर्ड है। उसके बाद है मसालची, ठीक है। अब ये भी मतलब उनका काम होता है, ये सारी जो सीट्स नीचे हैं ना ये दर्जा चहारम की हैं, ठीक है ना। इसमें अप्लाई करने के लिए आपका ये है कि अगर आप पढ़ना लिखना जानते हैं या आपकी प्राइमरी पास कम से कम होती है तो आप इन सीट्स में अप्लाई कर सकते हैं जो दर्जा चहारम की होती। तो मसालची की सीट पे अप्लाई करने के लिए अगर आपने प्राइमरी पास की हुई है और उसके बाद 18 से 30 साल के दरमियान आपकी एज है तो आप इसमें अहल हैं अप्लाई करने के लिए। सैनिटरी वर्कर की सीट है, इसकी टोटल 3 सीट्स हैं। आप अगर पढ़ना लिखना जानते हैं, कोई भी सनत आपके पास नहीं है किसी किस्म की और आपकी उम्र 18 से 30 साल के दरमियान है तो आप इसमें अप्लाई करने के अहल हैं सैनिटरी वर्कर में। उसके बाद माली की सीट है, ठीक है। माली की टोटल 8 सीट्स हैं। तो अगर आप पढ़ना लिखना जानते हैं, 18 से 30 साल के दरमियान आपकी एज है तो आप इसमें भी अप्लाई कर सकते हैं। नाइब कासद की सीट है, इसकी टोटल 5 सीट्स हैं। प्राइमरी पास अगर आप हैं और 18 से 30 साल आपकी एज है तो आप फिर इसमें भी अप्लाई करने के अहल हैं। अब नीचे कुछ ज़रूरी इंस्ट्रक्शंस लिखी हुई हैं जिन्हें आपने रीड करना है।
تو اس میں دوسرے نمبر پر موجود ہے بی پوائنٹ جو ہے نا، اس سے آپ پڑھ لیں کہ اگر آپ کی کوالیفیکیشن جتنی وہ انہوں نے مانگی ہوئی ہے اس سے اگر زیادہ ہے تو آپ کو پریفرنس دی جاتی ہے، ترجیح دی جاتی ہے۔ تو یہ چیز نوٹ کر لیں۔ اس کے بعد یہ کہ اگر آپ شارٹ لسٹ ہوتے ہیں تو پھر آپ کو ٹیسٹ یا انٹرویو کے لیے بلایا جائے گا۔ اس کے بعد آگے پوائنٹ ہے، یہاں پہ پوائنٹ ایف جو ہے اس میں انہوں نے کہا ہوا ہے کہ اگر آپ سرکاری ملازم ہیں پھر بھی آپ اس ڈپارٹمنٹ میں اپلائی کر رہے ہیں ایوان صدر میں، تو آپ کو پھر این او سی پیش کرنا ہوگا۔ ٹھیک ہے، این او سی نو آبجیکشن سرٹیفکیٹ ہوتا ہے۔ اگر آپ آلریڈی کسی بھی ادارے میں ورکنگ کر رہے ہوتے ہیں تو پھر یہ سرٹیفکیٹ آپ کو پہلے لینا ہوتا ہے اپنے سابقہ ادارے سے جس میں آپ ورکنگ کر رہے ہیں، تو پھر یہ آپ نے ساتھ اٹیچ بھی کرنا ہوتا ہے اپلائی کے۔ اور اس کے بعد نیچے ایک مین سیکشن بنا ہوا ہے ہاؤ ٹو اپلائی، یعنی کہ آپ نے اس میں اپلائی کیسے کرنا ہے، سب سے مین پوائنٹ یہ ہے۔ تو یہاں پہ آپ خود بھی ریڈ کر سکتے ہیں، لکھا ہوا ہے اپلیکیشنز ود ڈیٹیلڈ سی وی، جس میں آپ کی سی وی میں آپ کا کیا کیا مینشن ہونا چاہیے۔ سی وی آپ نے ایک پروفیشنل جو فارمیٹ کی بنا کے وہ آپ نے ساتھ اٹیچ کرنی ہے۔ ٹھیک ہے نا، سی وی میں آپ کی ڈیٹ آف برتھ بھی آپ نے لکھنی ہے جس میں جو ہے ڈگری بھی ہو، اس کے بعد سرٹیفکیٹ جو بھی آپ کے ہیں وہ بھی ہونے چاہیے، آپ کا گریڈ ہونا چاہیے، ڈویژن لکھی ہو، پرسنٹیج ہو، ڈومیسائل ایڈریس بھی ہو، اس میں بریکٹ وائز ڈیوریشن آف ایکسپیرینس بھی ہونا چاہیے، یعنی کہ ایکسپیرینس جو آپ کا ہے اس میں آپ نے ڈیوریشن بھی مینشن کرنا ہے سی وی میں۔ تو یہ ساری چیزیں آپ نے ایک سی وی بنوانی ہے، اس کے ساتھ اٹیچ کرنی ہے، اور اس کے ساتھ سارے ڈاکومنٹس جو آپ کے ہیں جس میں رزلٹ کارڈ ہے، آپ کا سی این آئی سی ہے، ڈومیسائل ہے، آپ کی سی این آئی سی کی بیک فرنٹ وہ ایک ہی مطلب میں آ جائے گی۔ اس کے بعد اٹیسٹڈ کاپیز یہ ہونی چاہیے ساری، ٹھیک ہے نا۔ تو یہ سارے ڈاکومنٹس آپ نے پہلے اٹیسٹڈ کروانے، پاسپورٹ سائز تصویر بھی آپ نے ساتھ اٹیچ کرنی ہے۔ تو یہ ساری چیزیں آپ نے ایک اپلیکیشن فارم جو ہے وہ لینا ہے، کسی بھی شاپ سے آپ لے سکتے ہیں، جو اسٹام والی دکان ہوتی ہیں ان کے پاس آلریڈی ہوتے ہیں۔ تو اپلیکیشن آپ نے لینی ہے، نوکری حاصل کرنے کے لیے اپلیکیشن ہوتی ہے، ٹھیک ہے نا۔ اس میں پھر آپ نے یہ ساری چیزیں اپلیکیشن فارم کو پہلے فل کر لینا ہے، جو چیزیں آپ کے لکھنے والی ہیں وہ آپ نے اسی لکھ لینی ہے۔ تو یہ سارا کام کرنے کے بعد آپ نے کرنا یہ ہے کہ یہ ایڈریس جو آپ کے سامنے لکھا ہوا ہے، پی او باکس نمبر 1604 آگے کوما جی پی او اسلام آباد، اس ایڈریس پر آپ نے ڈاکومنٹس جو ہیں وہ اٹیسٹڈ کروا کے بھیجنے ہیں، پھر آپ کا اپلائی کمپلیٹ ہوگا۔ ٹھیک ہے، اب یہ کام آپ نے کر لینا ہے۔ اب یہ جو ایڈورٹائزمنٹ ہے اس کو آئی تھنک شائع ہوئے 4-5 دن تو ہو گئے ہیں، لیکن آج ہم تھوڑا سا لیٹ ویڈیو بنا رہے ہیں۔ تو آج 13 تاریخ ہے، آپ نے اسے 20 تاریخ سے پہلے پہلے ڈاکومنٹس کو کوریئر کروانا ہے، پوسٹ آفس کروا دینا ہے، ٹھیک ہے نا۔ پاکستان پوسٹ آفس یعنی کہ ڈاک خانے کے ذریعے آپ نے یہ سارے ڈاکومنٹس بھیجنے ہیں، پھر آپ کا اپلائی کمپلیٹڈ تصور کیا جائے گا۔ تو اگر پوری ویڈیو دیکھنے کے باوجود بھی آپ کو کسی بھی پوائنٹ میں ڈاؤٹ ہو یا نہ سمجھ آئی ہو تو آپ ہم سے واٹس ایپ پر کانٹیکٹ کر کے انڈیویجولی پوچھ سکتے ہیں، ہم انشاءاللہ کوشش کریں گے کہ آپ کو کمپلیٹ گائیڈ کر دیں۔ ایسی ہی نوکریوں کے متعلق معلوماتی ویڈیوز حاصل کرنے کے لیے آپ یہ چینل سبسکرائب کریں، ہمارا واٹس ایپ چینل بھی جوائن کر لیں تاکہ آپ کو رول نمبر سلپس کی اور دیگر معاملات کی جو ایڈورٹائزمنٹ ہے، پوسٹ ہے، وہ ہمارے واٹس ایپ چینل میں بھی ملتی رہے گی۔